रायगढ़ गणेश चतुर्थी पावन पर्व के बेला में रायगढ़ राजघराने के विरासत, राजा चक्रधर समारोह, गीत संगीत सुरताल, नौ दिवसीय कार्यक्रम के आयोजन बर पद्मश्री सम्मानित हेमा मालिनी ह चक्रधर समारोह के आगाज बर सर्वप्रथम दिन रायगढ़ के जिंदल एयरपोर्ट ले होकर के रायगढ़ पहुंचिस हे, जहां जिंदल हाउस सभागार कक्ष में भाजपा नेत्री पद्मश्री सम्मानित हेमा मालिनी हर प्रेस वार्ता कर रायगढ़ मीडिया जगत ले रूबरू होइस हे, जहां प्रेस वार्ता के दौरान में राजा चक्रधर समारोह के आयोजन ला देश अउ विदेश में सराहनीय घलो बताइस हवय। तो वहीं मेर छत्तीसगढ़ में डबल इंजन के सरकार के काम धाम ला घलो सहराए हवय। केंद्र सरकार मोदी जी के विकसित भारत के गाथा ला प्रेस वार्ता के दौरान में सुनाए हवय। हमारे सम्मानित जो प्रेसगण हैं, स्थानीय और पूरे ज़िले के जो आ रहे हैं, संभाग से भी आए हैं मैम, वो सब आपसे रूबरू होना चाहते हैं और आपसे एक फ्री व्हीलिंग वार्ता है और चक्रधर समारोह के बारे में, और मैम आपसे डायरेक्टली ये लोग कुछ वार्ता करना चाहते हैं। तो मेरा सभी हमारे मीडिया साथीगणों से अनुरोध है कि मैम चूँकि आई हैं, मैम।